आपन जिला भदोही। आपन जिला भदोही। हमरा जिला के स्पेशल मरदा, जहाँ जाले सब उड़ावेले गरदा। अरे ई दिल में ब्रांड हो। हमरा जिला के स्पेशल मरदा, जहाँ जाले सब उड़ावेले गरदा। डरे सब रंगदार सुनी शेर के दहाड़ई, जाने ला बात हर कोई। सगरों जिला से स्पेशल जिला हो आपन जिला भदोही। सगरों जिला से स्पेशल जिला हो आपन जिला भदोही। आपन जिला भदोही। गोपीगंज के चर्चा दूरे दूर बा, और आई हो बाजार मशहूर बा। इंदिरा मिल के मरहद होले सन की, रजपुरा पे ना देवे केहू धमकी। गोपीगंज के चर्चा दूरे दूर बा, हम हरिया तो बाजार मशहूर बा। इंदिरा मिल के मरहद होले सन की, रजपुरा पे ना देवे केहू धमकी। हवे ज्ञानपुर बाजार रंगदारन के गढ़ से अखिया देखाई उरोई। सगरों जिला से स्पेशल जिला हो आपन जिला भदोही। सगरों जिला से स्पेशल जिला हो आपन जिला भदोही। आपन जिला भदोही। सगरों जिला से स्पेशल जिला हो आपन जिला भदोही। नई बाजार सूरियामा के माटी, ना के हुआ टलबा ना के हुआ टी। जंगीगंज औरी मोढ़े के बाबू, यहाँ के लइका त होले बेकाबू। नई बाजार सूरियामा के माटी, ना के हुआ टलबा ना के हुआ टी। जंगीगंज औरी मोढ़े के बाबू, यहाँ के लइका त होले बेकाबू। अपन चौरी बाजार रखे बड़ हथियार, एकरा आगे न बढ़ केहू होई। सगरों जिला से स्पेशल जिला हो आपन जिला भदोही। सगरों जिला से स्पेशल जिला हो आपन जिला भदोही।